निहठो निमाणो सच्चो सॼण हर वॾाईअ खां परे सिंधियत लाइ अथसि जज़्बो। सिंधी नाटक पेश करे ठरे सुहिणो जुनूनी निरालो ग़रीब ईमानदार सॼण असां सिंधियुनि जो सिकी लधो श्री पी.बी. चांद। पुरुषोत्तम भगवानदास चंदीरामाणी जेको सिंधी समाज में पी.बी. चांद जे नाले सां मशहूर आहे, जंहिंजो जनम 13 मार्च 1927 में कराची सिंध में थियो, जो हींअर पाकिस्तान में आहे। 1947 में विरहाङे बैदि हू मुंबई लॾे आयो। श्री पी.बी. चांद गुज़िरियल 46 वरियनि खां रंगमंच सां बतौर कलाकार, लेखक, प्रोड्यूसर ऐं डायरेक्टर तौरु जुड़ियल आहे। ज्योति कला मंदिर जी स्थापना कॾहिं थी? ज्योति कला मंदिर एक्चुअली 1973 खां शुरू थियो, पर उन खां अॻु मां फूड कॉर्पोरेशन जे ऑफिस रीजनल डायरेक्टर जे ऑफिस में कमु कंदो हो। उतां खां ई वठी मां सेक्रेटरी हूंदो हुओ सोशल सर्कल जो, त उते हूंदो कृष्ण हाथीरामाणी। तंहिं चयो ऑफिस ते आई नाटक वाटक या न कर, ॿियो पंहिंजो ठाहे। मुरली में चवंदा आहिनि ही वॉज प्रेसिडेंट। जॾहिं मुरली गुज़ारे वियो त मूं चाहियो त चंद्र ते चई तूं फिक्र न कर, तूं कंद, मां तोखे हेल्प कंदो रहंदुमि, ऐं उन वीचारे कई आहे ॾाढी। ज्योति कला मंदिर जी स्थापना करण जे पुठियां तव्हांजो मक़सदु छा हो? मुंहिंजो मक़सदु हो त सिंधियुनि में पाण भाइपो वधे, ऐं सिंधी में जेके कल्चरल में लाइन घणो करे रुॻो पैसे जी छॾे त उहे रियलाइज़ कनि त भई इन खां सवाइ पैसे खां सवाइ जेकॾहिं असीं पंहिंजी ॿोलीअ जो सभ्यता जो ख़्यालु कंदासीं, उहो ई असांजी ॿोलीअ खे ज़िंदह रखी वञनि। श्री पी.बी. चांद मुंबई यूनिवर्सिटी मां सोशोलॉजी में M.A. कई आहे। हिकु कलाकार जी दिलि रखंदड़ चांद धार्मिक प्रवृत्तीअ वारो पिणु आहे। हिननि जो ईश्वर में बेहद विश्वास आहे ऐं हिन सभिनी धार्मिक जॻहियुनि जी यात्रा कई आहे, जहिड़ोक 10 धाम, 12 ज्योतिर्लिंग, 8 सिद्धि विनायक ऐं कन्याकुमारीअ खां लद्दाख ताईं केतिराई आश्रम ऐं मंदर घुमियो आहे, ऐं ही मैराथन डोड़ में बि डोड़ियो आहे। If you go to the nature, you go to more peace of mind. You get more peace of mind with when you are in a natural surround. ऐं उते जेके झगड़ा टहिके वारा ईंदा सभु सुठा, ऐं घणो करे मां ई ॿुढो हुयो, सभु ॿिया जवान हूंदा। पर छाकाणि त मां स्विमिंग वुमिंग ॾाढी कई आहे, अञा ताईं कंदो हो, पर हाणे पेर बीह नथो सघे, त हलण में मां उन्हनि खां पुठिते कोन हूंदो हुउसि। पी.बी. चांद प्रोड्यूसर, डायरेक्टर, एक्टर, राइटर सभु कुझु असांखे मिलियो हुयो जॾहिं असां जसवंत कुमार सां नाटक कंदा हुआसीं, त हू प्रोड्यूसर थी करे असांजे ग्रुप में आयो ऐं उन पंहिंजो ज्योति कला मंदिर नाले सां ग्रुप ठाहियो। तॾहिं खां वठी घटि में घटि 4-5 सुठनि नाटकनि में असीं गॾु रहियासीं। असांजे नाटकनि जे लाइ कीअं बि करे किथां बि स्पॉन्सरशिप खणी ईंदो हुयो ऐं नाटक कराईंदो हुयो। एज अ ह्यूमन बीइंग यू वॉज अ वेरी नाइस पर्सन, एकदम सिंपल डाउन टू अर्थ। पाण खे बि एक्टिंग जो काफ़ी शौक़ु हुयो। 2-3 नाटकनि में असां सां गॾु उन्हनि एक्टिंग बि कई आहे। ख़ाली जसवंत कुमार सां उन कमु न कयो, काफ़ी ॿियनि ग्रुप सां बि उन्हनि कमु कयो आहे, ऐं उन करे ई अॼु बि सिंधी नाटक थी रहिया आहिनि। जेकर पी.बी. चांद साहब न हुजे त शायदि इहे नाटक काफ़ी घटि थी वञनि। सिंधी रंगमंच में तव्हांजो पसंदीदा हिदायतकार केरु हो? जसवंत वधीक। उन खां पोइ डायरेक्टर हुआ, कुमार हो, ॿिया हुआ, पर हिन में दम हो। इहे त निया पेसवाणी खे बि चांस मूं ॾे। निया पेसवाणी उन पंहिंजी ग्रुप खोली, पर डायरेक्टर सभिनी खां सुठे में सुठो इहो मूंखे जसवंत कुमार। रिलेशन ॾाढी सुठी, ट्रेनिंग ॾाढी सुठी हूंदी। इहे त थोरा घणा झगड़ा ज़रूरु थींदा पिया आहिनि ज़िंदगी। इहे चवां सफ़ा न थियो त अजय लछू गई।
लच्छू घेई जसवंत कुमार मां इहो लच्छू घेई हूंदो म्यूज़िक में पुठियां हूंदो हुओ। बाक़ी त नाटकनि में त ऐं लिखण जो बि मां पर्सनली इन ख़्याल आहियां नाटक लिखण में बि जसवंत वधीक तोखे वधीक ख़बर आहे, छाकाणि तो घणो हुन सां कमु कयो आहे तव्हांजे त उहो जेको हूंदो हुजे वधि में वधि जसवंत। ऐं तव्हांजो पसंदीदा कलाकार? मयूर राघानी था मूं कमु कयो हिकिड़ो नाटक ज़िंदगी हिकु नाटक जसवंत त कयमि तोसां त तूं जेको कयो उहो सुठो गोविंदा गोपलाणी सुठो नाटक हो। अनिल सदानी खे ॾिनो अथऊं, इहो मदन जुमाणी खे बि हो। हा माली आहे जो वरी सॼो मुल्क पियो घुमाईंदो हो वीचारो, उहो उनजो योगदान। सुठी तरह कमाईंदड़ श्री पी.बी. चांद खे हिकु पुटु जेको क़ाबिल इंजीनियर ऐं धीअ जेका चार्टर्ड अकाउंटेंट आहे। हिन जे मथां का बि पारिवारिक ज़िम्मेवारी कोन्हे, हू सिर्फ़ सिंधी कलाकारनि जे फ़ाइदनि लाइ कार्य कंदो आहे ऐं हर साल अवॉर्ड फंक्शन में खेनि 5,000 रुपयनि जी रक़म सां मशहूर हस्तियुनि जी मौजूदगीअ में हिमथ अफ़ज़ाई तौरु ॾींदो आहे। ज्योति कला मंदिर सम्मान ॾेई रहियो आहे त हींअर पंहिंजे पारां वठनि था मिस्टर नावी मटाई। काला घोड़ा ते जेको ड्रामा फेस्टिवल थींदा आहिनि उन्हनि में ही पहिरियों सिंधी माण्हू आहे जंहिं ड्रामा पेश कयो ऐं हिकु पंहिंजी ज़िंदगी नॉर्मल जीअंदे उल्हासनगर में रहंदे बम्बई में कमु कंदे बि एतिरी महिनत करे तव्हांजे साम्हूं अचनि था ऐं ड्रामा पेश कनि था। शाबाश आहे हिननि खे। ऐं हिन जी दावा आहे त ज्योति कला मंदिर ई हिकु अहिड़ी सिंधी ऑर्गेनाइज़ेशन आहे जेका हर साल सिंधी कलाकारनि खे ट्रॉफियुनि ऐं रोक रक़म सां सन्मानित करे थी। नाटकनि जो पैसो मूं नाटक घर में कॾहिं न लॻा, छाकाणि मुंहिंजी वाइफ जेका ज्योति हूंदी हुई उहा भुली न कंदी, भाई तूं माण्हू खे चई थो पई नाटक लाइ त नाटकनि में ई लॻा। ऐं उनजो ॾाढो पुठि मूंखे पोइ जॾहिं मरी वई तॾहिं ख़बर पई त भेण उन मूंखे सपोर्ट कहिड़ी हुई। हाणे उन बढ़ण खां पोइ ढिलो थी वियो आहे, उन खां पोइ हाणे उमिरि बि थी वई आहे घणी, हाणे पोइ ॿार आहिनि जो लकी आहियां जो मूंखे संभालनि वेठा। इन जे करे हलिया कॾहिं का कमी मूंखे थिए त मूंखे पुटु मुंहिंजो अजय जेको आहे उहो ॾाढो आहे, हीअ मुंहिंजी नुंहुं आहे जेका आहे मेघना, या उनजी धीअ जेका स्नेहा आहे, या मुंहिंजी डॉटर जेका आहे डॉटर मूंखे ॾाढी मदद जागृति उनजो पुटु महर ऐं उन मुड़ुसु सतीश इन्हनि कई ऐं कलाकारनि खे मूंखे ॾाढो साथ सहकार मिलियो, घणो मिलियो। मुंहिंजे डैडी जी मुंहिंजी ज़िंदगी में एतिरी अहमियत आहे कि बचपन खां अञा ताईं जेतिरो मूंखे सहारो ॾिनो अथनि, अॼु ताईं जेको बि मां आहियां रुॻो उन्हनि जे करे आहियां, बिकॉज़ मुंहिंजे माउ पीउ जो सहारो मुंहिंजे लाइ सभिनी खां वधीक सहारो रहियो आहे। हर कंहिं ॻाल्हि में सहयोग मिलियो आहे, पढ़ाई थिए, घुमणु थिए, फिरणु थिए, एवरीवेयर हर कंहिं एस्पेक्ट ज़िंदगी में उन्हनि मूंखे सपोर्ट कयो आहे। बचपन में वॾो थियण खां पोइ हाणे बि मुंहिंजे ॿार थियण खां पोइ बि मुंहिंजे ॿार खे बि सपोर्ट कयो अथनि। ऐं जेको हुई सिंधी ज्योति कला मंदिर कनि था, असां पाण ॾिठो आहे कि केतिरो हुननि खे अटैचमेंट आहे सिंधियत सां, केतिरो हुननि खे जज़्बात आहे सिंधियत सां, ऐं केतिरो हू सोचीनि था कि मां सिंधियत खे वधायां। मां चाहियां थी कि उहो जेतिरी बि बाक़ी ज़िंदगी आहे पंहिंजी सिंधियत में ई खे वधाइण में ई गुज़ारीनि, छाकाणि उहो ई हुननि जी जान आहे, उहो ई हुननि जी ज़िंदगी आहे। हू नथा चाहिनि कि मां नाटकनि खां परे रहां, भई आख़िरी दम ताईं रुॻो सिंधियत जी ई सेवा कंदी रहां। श्री पी.बी. चांद हिन वक़्त ताईं 50 खां बि वधीक बेहद कामयाब नाटकनि सां जुड़ियल रहियो आहे, जिन में हिन अदाकारी कई या ऑर्गेनाइज़र रहियो आहे। हिन सोशल कार्यनि लाइ केतिरा ई चैरिटी शोज़ ऑर्गेनाइज़ कया आहिनि। श्री पी.बी. चांद द्वारा ज्योति कला मंदिर बैनर हेठि ठहियल थिएटरिकल फिल्मूं आहिनि हलियो आहे पुटु एक्टर थियण ऐं ज़िंदगी हिकु नाटक, ऐं हिन केतिरियूं ई DVDs रिलीज़ कयूं आहिनि
जहिड़ोक रिश्ता आहिनि रिश्तनि जो छा, सच छा आहे, ॾिस रंगीअ जा रंग वग़ैरह वग़ैरह। कोन खपे मूंखे अहिड़ो सुख जो पुट जो मुंहुं ॾिसण लाइ बि सिकरो पवे। हाणे दिलि न लायो, लिखियो अथई न त हींअर हमेशह हमेशह लाइ। हा ॾाढी थी सिक फाटे, अहिड़ो कुझु कोन लिखियो अथई। पुराणी चिठी हुई जेका पढ़ी पे दिलि खे परचायो। त छा शामू जी चिठी कान आई आहे? तव्हां मूंखे इहे ई बि डटा ॾिना? मां छा तोखे टटा ॾींदुमि, डटा त तकदीर असांखे ॾेई रही आहे। शामू कोन थो अचे। अरे जेको नालायक पुटु वञी कंहिं अंग्रेज़नि जे चुंगल में फाथो आहे सो भला वापसि किथां ईंदो? इन करे पे चयोमांव त उन अंग्रेज सां शादी न थियण ॾियोसि, पर तव्हां किथे था ॿुधो? तूं त ईअं पई ॻाल्हाई ॼण त मूलो महाराज हुन अंग्रेज़नि जी माइटी खणी आयो पुटनि जे लाइ। श्री पी.बी. चांद खे केतिरनि ई अवॉर्डनि सां बि नवाज़ियो वियो आहे। जहिड़ोक दादा लक्ष्मण लुधाणीअ श्री पी.बी. चांद खे 1 लख ऐं अवॉर्ड सां सम्मानित कयो। पॉइंट टू बी नोटेड योर ऑनर, जवाबदार पंहिंजी उमिरि सिर्फ़ 30 साल ॿुधाए रहियो आहे ऐं इहो साबित करण लाइ बर्थ सर्टिफिकेट भी पेश करे थो। बट डोंट फॉरगेट त उहो बर्थ सर्टिफिकेट अमर आत्मा रामाणी जो हूंदो, न कि जवाबदार जो। मेडिकल जांच त परे रही योर ऑनर, पर अमर आत्मा रामाणी हुजण जी दावा कंदड़ हिन शख्स खे जेकॾहिं लेमैन जे नज़र सां बि ॾिसजे त बि इहो साबित थी वेंदो त हिन जी उमिरि घटि में घटि 40 साल थींदी। 40 इयर्स। इहो कूड़ आहे। मुंहिंजी उमिरि 30 साल 5 महीना 2 ॾींहं आहे। तव्हांजी शादीअ खे घणो वक़्तु थियो आहे? 4 या 5 साल। 4 कि न 5? मुंहिंजी शादी 30 जून 2001 ते थी हुई। एग्जैक्टली 4 साल 6 महीना। मिसेस आत्मा रामाणी, छा तव्हांजी शादी 30 जून 2001 ते थी आहे? तारीख़ त बराबर आहे, पर ही मुंहिंजो पति न आहे। न हिन टेल मी समथिंग, छा तव्हांखे सचपच इहो भरम थी वियो आहे त तव्हीं ही मिस्टर अमर आत्मा रामाणी आहियो? मैडम पब्लिक प्रोसिक्यूटर, मूंखे को भ्रम कोन थियो आहे। मां तव्हांखे 1000 दफ़ा चई चुको आहियां कि मां ही अमर आहियां। पर जेके स्पॉन्सर आहिनि जंहिंजे करे मां पैसा ॾियनि पिया, जेके मूंखे भरोसे ते, उन्हनि जो मदद में वधि जेका मदद आहे मूरजमल मंगनाणी जो, चंद्र मंगनाणी जी आहे। चंद्र मंगनाणी खां पहिरीं जॾहिं चयो तॾहिं हुई मुरली मीरचंदाणी, बिहारी कंदाणी, हीरू बिहारी कंदाणी, तंहिंजो पुटु, उनजो पुटु विजय आहे, तंहिं हेल्प कई। उनजी वाइफ आहे हीरू, उहा बि वीचारी तंहिं करे। सुरेश भुटाणी जो नालो छा, पहिरियों प्रोड्यूसर उहो आहे। तव्हांजी सिंधी फिल्मुनि जो डायरेक्टर केरु हो? गोपाल सां ॾाढी अटैचमेंट, भाई ही वॉज अ गुड डायरेक्टर। पिक्चरूं ख़ासि करे शूटिंग वूटिंग 1 मैन शो हूंदो हुओ, त उहो जेकी कंदो त पोइ ॿिए ॾींहुं मूंखे हेॾी धकुड़ी धम ते गोपाल राघानी खे मञिणो पवंदो। पर हाणे घणी थिए त उहो त ज़िंदगी आहे, ज़रूरु थींदो। ऑर्गेनाइज़र हुअण जे नाते कहिड़नि कलाकारनि ऐं ग्रुपनि खे तव्हां मौक़ो ॾिनो आहे? ॾाढे अहमदाबाद मां इहो खलनाणी, हाँ चंद्र सावलानी जे नाटक कयो हुओसीं बराबरि। चंद्र सावलानी जे रूपाणी सां, हा ॿई। ऐं गांधीधाम जो जेको गुरु आहे कलाकार खिलिया कुमार जो महेश, उनखे चांस, उन डॉक्टर खे चांस पिक्चर में ईंदी हुई, त उनखे मूं घुराए हिते शो करायो, इनाम बि ॾिनो मां। भोपाल मां ॾाढो अशोक बोलाणी, घणो करे जेके भोपाल जा नाटक थिया आहिनि ऐं ॿिया कया अथऊं उहो अशोक बोलाणी जे करे। हिन जेको लासरो उहो बि हरीश कंकवाणी जो, उहो बि हरीश कंकवाणी जो हुयो न। अॼु जेके सिंधी रंगमंच लाइ कमु पिया कनि, उन्हनि खे तव्हां छा संदेश ॾियणु चाहींदा? त मिली जुली कमु कर, भई पाण में रुगो चओ न, भई पाण में सचाई सां हिक ॿिए खे मदद करियो। मां इहा ई सलाह ॾींदुमि। बसि इहो त परमात्मा करे पंहिंजी हलंदी हलां ऐं हीअ नाटक सिंधी थींदा रहनि ऐं पाण मेल मिलाप सिंधी जो पाण में रहंदो रहे। हेतिरा साल सिंधी रंगमंच खे ॾियण खां पोइ अॼु तव्हां ख़ुशि आहियो?
आई एम हैप्पी इहो आहे त भई ठगी न कई पर भई उहो पैसा ठाहिनि उहो करनि जीअं उहो आहे इन करे एस पी से उन ज़िम्मेदार था ज़ार हूंदो उहा चवंदी त घर जे बारे भई पंहिंजो कर्म करियो कर्म करे उन में जेके ईमानदारी सां करे ईमानदारी सां कर्म सां कंदी ॿिए खे लेने में ही खुशी तुंहिंजो मन त साफ़ आहे न गीता तूं सम्झी नथी कल रात अचानक हिकु आर्टिस्ट आउट ऑफ टाउन हली वियो आहे त अॼु मूंखे हिकिड़ो ॿियो कलाकार तयारु करणो आहे उन रोल लाइ ऐं उन खां सवाइ मां बि हिकिड़ो अहम रोल करे रहियो आहियां हिन नाटक में। तव्हांखे पंहिंजे आर्टिस्ट खे तयारु करण जी चिंता आहे, तव्हांखे नाटक में पंहिंजे रोल जी चिंता आहे, पर घर में तव्हांजो हिकु पिता जो रोल आहे तंहिंजी चिंता कोन्हे। आहे गीता आहे, पर तुंहिंजे हूंदे भला मूंखे कहिड़ी चिंता। ॾिस हिकिड़ो कमु कर, तूं पाण सां गॾु बबली खे डॉक्टर वटि वठी वञ प्लीज़। मां वठी वञासि? घर जो ॿियो कमु केरु कंदो? दैट्स नदर प्रॉब्लम। मुंहिंजो नाटक में वञणु ॾाढो ज़रूरी आहे। नाटक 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 रुलिया अची आहिनि तव्हांजा नाटक। मां थी पुछां मिलियो छा आहे तव्हांखे हिन नाटकनि मां? न घर जी चिंता, न ज़ाल जी, न ॿार जी, पाण सां गॾु गॾु मुंहिंजी बि निंड हराम कई अथव। गीता ही तूं छा पई चईं? छा कूड़ थी चवां? केतिरो वक़्तु ऐं पैसा बर्बाद थिया आहिनि तव्हांजे हिन नाटकनि जे पुठियां। हिन भगले खे 10 सालनि खां थोड़ो थोड़ो करे दीमक वांगुरु खाई रहिया आहियो। अथव को हिसाब? गीता हर कंहिं ॻाल्हि जो हिसाब न थींदो आहे ऐं शौक़ जी काई क़ीमत न थींदी आहे। शौक़ सिर्फ़ तव्हांखे करणा आहिनि? तुंहिंजो मतिलबु छा? मां कमकार छॾे घर वेही रहां? कमु को कमु ई कयो हा न त बि ठहियो। का नंढी वॾी नौकरी, को नंढो वॾो धंधो, घटि में घटि 2 पैसा पासीरा त करे सघूं हा। पर न, हर महीने तव्हांजो को न को नाटक बीठो ई आहे ऐं उनखे करण लाइ हर रोज़ रिहर्सल्स त आहिनि ई आहिनि। ॾिसण वारा लभनि कोन, करण वारा पिया हंबोचियूं हणनि। पाण ई नाटक लिखो, पाण ई करियो ऐं पाण ई अख़बारुनि में फोटा छपाए ॾिसी ॾिसी पिया ठरो। ऐं उन लाइ पैसा, अॼु फलाणे स्पॉन्सर वटि वञणो आहे 2000 वठण, अॼु टीणे वटि वञणो आहे 5000 वठण। पिनी पैसा पासूं छपायो, माण्हुनि खे नाटक ॾेखारियो, माण्हू ताड़ियूं वॼनि, तव्हां ख़ुशि थियो, वाह। बाक़ी घर जो थियो भलो। घर में कोई जीए या मरे उन सां तव्हांखे को लाॻापो कोन्हे। छपायो 100 रुपए वारी टिकट त मां बि ॾिसां केरु थो अचेव नाटक ॾिसण। अरे अधु हॉल बि भरियल हुजेव न त मञी वञा तव्हांजी कलाकारी। गीता तूं पंहिंजी हद पार करे रही आहीं। ऐं तव्हांजी हद केसि ताईं आहे? ताड़ियुनि ताईं? जे सॼी उमिरि नाटक ई करणा हुअव त गृहस्थी रचाइण जी कहिड़ी ज़रूरत हुअव? चओ त घर खे तालो पाए, तव्हां सां गॾु गॾु मां पढ़ो पाए नचां। छट अप गीता, तोखे ख़बर आहे मुंहिंजो थिएटर खां अलॻि रहणु नामुमकिन आहे। थिएटर मुंहिंजी ज़िंदगी आहे, थिएटर मुंहिंजी जान आहे। त हिकिड़ी ज़िंदगी मुंहिंजी नाटक ई हुई, ख़ुदि ई नाटक हुआसीं। पैसा कमाईंदो कोन हो, ॿिया वञी नौकिरियूं वोकिरियूं करिया, मां न कयूं। जेके नाटकनि में ई ध्यानु ॿियो ध्यानु। हाणे जीअं ज़िंदगी ख़ुदि जेसि ताईं आहियूं, जेसि ताईं करे सघां। पर हाणे करे न सघां। सची ॻाल्हि छा, टीम वर्क गॾु करणु, पैसा गॾु करणु, माण्हू खां वठणु करणु। बाक़ी केरु अची चाहियां थो त हर साल मुंहिंजे पारां हिकिड़ी ट्रॉफी ऐं पैसनि जो इनाम मिलंदो रहे। तव्हांजी आख़िरी तमन्ना कहिड़ी आहे? आख़िरी तमन्ना इहा ई आहे त जेके पैसा आहिनि उहे हाणे मुंझंदा आहिनि मां त उनजो हिकिड़ो सम्झे ट्रस्ट ठाहे हर साल नाटक जेके कलाकार उभरनि था, ख़ासि करे या वीचार जेके ॿुढा थी विया आहिनि उन्हनि खे ॾींदो रहां पंहिंजे कुझु इहे कैश अवार्ड ऐं ट्रॉफी वापसि जे ॾेई सघां त ॾेई सघां। हाणे इहा तमन्ना आहे, बाक़ी पंहिंजे लेखे करे न सघां। अॼु खां 20-22 साल अॻु हिकु अहिड़ो टाइम आहे जॾहिं रमेश जांजाणी गुज़ारे विया त सिंधी रंगमंच में हिकु वॾो वैक्यूम थी वियो। मिस्टर SP मेघाणी में ड्रामा बंदि करे छॾिया। जीअं त मां मुंहिंजे डैडी खे ॾाढो ड्रामा जो शौक़ु हो त हिकु ॾींहुं मूं मिस्टर PB चांद खे घुरायो। चई मां अॼुकल्ह ड्रामा छो कोन था थियनि? चई साईं ड्रामा त घणी आहिनि पर थोरी पैसे जी तकलीफ़ आहे। चई मां तो पैसे जो ख़्यालु न कर, तो ड्रामा चालू कर, गॾिजी करे भई हिमत करे इनखे मूं ॾेई वठंदासीं। बसि उन ॾींहं खां पोइ असांजो सिलसिलो चालू थियो। पहिरीं साल में 4 ड्रामा कंदा हुआसीं। पहिरीं हिकिड़ो के माण्हू असां सां जुड़िया, ईअं करे करे कारवान ठही वियो।
बॉम्बे जा ड्रामा ख़तमु थी विया त भोपाल ऐं अहमदाबाद जा ड्रामा घुरायासीं। छॾे ड्रामा बि सभु सुठा ॾिठोसीं, ख़तमु थी विया आहिनि। असांजे सिंधी कल्चर जे थ्रू सिंधियत जी शेवा करणी हुई, त इन करे असां म्यूज़िकल प्रोग्राम रखणु शुरू कया। अनिला सुंदर जो बैले डांस बि कया ऐं हिन साल लास्ट प्रोग्राम असां हरीश काकवाणी जा स्पेशल जेके हुन एकेडमी वीज़न जा आहिनि प्रोग्राम, उहे बि असां कयासीं। श्री पी.बी. चांद, मां त हुनखे सैल्यूट कंदो आहियां त हिन उमिरि में 90 साल उमिरि में कीअं डुकूं पाए हिक हिक खां फंड्स कलेक्ट करे अचणु, वरी हुनखे टिकेटूं पहुचाइणु। भॻवानु हुनखे सुठी सिहत ॾिनी जो सिंधियत जी हेॾा साल शेवा कई, निष्काम शेवा। घणेई माण्हू शायदि ईअं सम्झंदा हूंदा शायदि हिनखे हिन मां कुझु ॿ पैसा बचंदा हुआ, त मां पब्लिक खे ॿुधाइणु चाहींदुसि त हुन पाण घणी दफ़ा पैसा पंहिंजा विधा हूंदा ऐं बिल्कुलु दिलि सां डेडिकेशन सां जेका हिन शेवा कई, हिनखे असांजो सैल्यूट आहे। पी.बी. चांद हर साल 3-4 फंक्शन कंदा, पर फेबररी वारो फंक्शन ख़ासि करे मुंहिंजे पिता श्री मुर्जमल मंगनाणी जे बर्थडे जे करे हुनखे डेडिकेट कंदा हुआ। जीअं त पी.बी. चांद हाणे रिटायर थी विया आहिनि, मां चाहींदुसि त भेण जूली तेजवाणी इहा जवाबदारी खणे ऐं हर साल फेबररी प्रोग्राम सेंट एंड्रूज़ में करे असीं सभु गॾिजी कंदासीं ऐं पी.बी. चांद जो इहो सुपिनो या कारवान असीं चालू रखंदासीं। भॻवान दर इहा प्रार्थना कबी त जेतिरा ॾींहं हुजे शल सुठी सिहत हुजेसि। श्री पी.बी. चांद लाइ असां सभिनी सिंधी कलाकारनि पारां भॻवान दर इहा ई प्रार्थना आहे त हू सुठी ऐं वॾी अवरजा माणे ऐं सिंधियत जे वाधारे ऐं सिंधी कलाकारनि जी हिमत अफ़ज़ाई लाइ कार्य कंदो रहे।